हाँ, तो बुचु बगरो, ओलगदन, एकासे रअदर? एंगा लग्गी का नीम रैन गही तैयारी नना लक्का रअदर। क्लास 12 या बआ ओंगदत कक्षा 12, दोय एंड़ तूड़। इदी गही जे मेन्ता रई एकासे बरओ, एका जुगुती बरओ, इदिन हूँ एरना रई। सिलेबस नीम एरका रअदर, सिलेबस नू हूँ एरना रई, ती इदिन एन ओन बार, ओन बेड़ा एरना चाड़ रई। होरमर मेंजका कुद्दनर कि एका जुगुती बरओ, एका एका टीप ती बरओ, एन्देरगे पोथी नू तो ढेर बग्गे टीप रई। पहें ना इन्ना एरोत कि एका एका टीप ती मेन्ता बरई, इदिन नाम इन्ना कत्था कछनखरोत। अरा एकासे नाम इदी गही तैयारी ननोत, इदिन नाम एरा ओंगदत। तो इदिन नाम एरा के लिए एरोत नाम पाठ्यक्रम गही संरचना जे रई, सिलेबस गही संरचना रई, ई जो टोटल जे एरोत नाम होले 80 नंबर गही मेन्ता बरओ, ठीक रई, टूड़ना गुट्ठी नू। इया नू एन्दरा रओ, तो एरदत नाम कत्थ डंडी खंधारो, ई जे मेन्ता जे रई, ई जे टीप रई, ईद कत्थ सोर पोथी ती रओ, इदिन एरना रई। अरा कत्थ खीरी खंधा रई, कत्थ खीरी खंधा गही पोथी रई, कत्थ खीरी इजगुतिन टीप बरओ, अरा इदी संगे संगे कत्थ ऐन अरा कत्थ टूड़ हूँ रई। कत्थ ऐन अरा कत्थ टूड़ जे रई, ईद बग्गे बरना गही जे बरओ एका जुगुती आद रई पोथी कुँड़ुख़ कत्थ ऐन अरा कत्थ टूड़ इया ती बग्गे बरओ। एन्ने हूँ नीम एरा ओंगदर, ठीक रई। ती पोथी नीदी नाम एरा ओंगदत, मुन्द पोथी जे रई, इबड़ा गुट्ठी नीदी नाम एरा ओंगदत नाम। अच्छा, लेगे एरदत एन्ती कत्थ डंडी खंधा जे रई, इया नू एका एका टीप रई, एका एका टीप ती मेन्ता बरओ, अरा एका एका टीपन नमा बचना रई, इदिन हूँ एरना रई। एन्ने लेखा एरदत अन्ती, एरदत नाम टीप अरा पाड़ुस। टीप मंजा केरा लेसन, अरा पाड़ुस गे कत्था मंजा केरा टूड़ुस, ने इदिन टूड़का रअनर। ठीक रई? तो एन्ने लेखा नाम एरदत एकासे रई नम्है राजी टीप, इदी गही पाड़ुस तलदस दुखा भगत बंग। या बआ ओंगदत कि ई नम्है राजी ता खुर्जी जे टीप रई, इदिन टूड़का रअदस दुखा भगतस। एन्ने दिंग एरदत, कुँड़ुख़त उज्जोत नाम एकासे, पाड़ुस तलदस प्रोफेसर पी लकड़ा, कुक लेखओ मनी, इदी गही टूड़ुस तलदस प्रोफेसर पी लकड़ा, उज्जना ई टीप गही पाड़ुस तलदस प्रोफेसर पी लकड़ा, पैरी टीप गही पाड़ुस तलदस मिंज झरिया, अरा ओन बित्ता कूल इदी गही पाड़ुस तलदस मिंज झरिया। एन्नेंग चींख़ना टीप गही पाड़ुस तलदस मिंज झरिया, फिटिंग ता पूंप इदी गही पाड़ुस तलदस बिगलाल उराँव ददंग। टुंगरी मइय्याँ टीप गही पाड़ुस तलदस अलक्सियुस ख़ाख़ा। पाड़ुस मतलब मंजा केरा कि ने इदिन टूड़का रअनर। एन्नेंग एरदत ख़ेल ख़रख़िया, एन्नेंग रई ख़ेल ख़रख़िया टीप गही पाड़ुस तलदस प्रोफेसर कैलाश उराँव। सहड़ा संगरा चिआ ई टीप गही पाड़ुस तलदस बिरेंदर उराँव। नेदन ई टीप गही पाड़ु तली सुश्री मनोहरी तिर्की। ठीक रई। एन्ने लेखा कत्थ डंडी गही कत्था मंजा, नाम एरोत अक्कुन एरा ओंगदत नाम कत्थ खीरी खंधा हूँ एरा ओंगदत। कत्थ खीरी खंधा नू बग्गे जे रई खीरी गुट्ठी रई, अदिन एरना रई। ती इया नू एन्दरा एन्दरा रई, इया नू जे टीप जे रई सस्ती खेपऊ सुको, इसन इदिन पाड़नर मला खीरिन, इदिन टूड़नर, इदिन इदी गही टूड़ुस तलदस मनोहरी तिर्की। एन्नेंग रई पिस्ता मुक्का कोरंजो ख़ड़ख़ा, ई टीप गही टूड़ुस तलदस बिरेंदर उराँव, अरा लूर गही महबा, ई टीप गही टूड़ुस तलदस बिरेंदर उराँव। दुलो टीप गही टूड़ुस तलदस नारायण भगत, अरा जहड़ी आल, ई टीप गही टूड़ुस तलदस नारायण भगत। डली ढिबा ई टीप गही टूड़ुस तलदस नारायण भगत। बंडा चिगलो ई टीप गही टूड़ुस तलदस रेब ए ग्रिगनार्ड। ठीक रई, रेब ए ग्रिगनार्ड रई। अरा सुखे गही रासी ई टीप गही टूड़ुस, सॉरी, सुखे गही रासी ई टीप गही टूड़ुद तली बसंती कुजूर। एन्नेंग बुधु बेलस गही तंगदस ई टीप गही टूड़ुस तलदस अहलाद तिर्की अरा पैरी ता पूंप ई टीप गही टूड़ुस तलदस नारायण भगत। ठीक रई। एन्नेंग नाम कत्था अइन खंदहा हूँ एरा ओंगदत, कत्था अइन जे रई एकादिन व्याकरण अरा ग्रामर हूँ बानर। इय्या नू नाम एरा ओंगदत एन्देर एन्देर रई। तो टूड़ दोय एंड़ जे रई, इय्या नू जे रई नमा एरना रई कत्था अइन नू रई पिंजना बचना रई, अरा उइजी पिंजका बचना रई, अरा नन्ना बचना रई, बिड़दो बक बचना रई, संगी बक बचना रई, अरा एन्नेंग आर भी हनी रई, अदी लेखा नाम एरा ओंगदत, बुझुर नखरना, अरा बई तुर्रा हूँ बचना रई। इदी संगे संगे नमा गे तर्जुमा हूँ नन्ना रई, तर्जुमा अर्थात अनुवाद या ट्रांसलेशन हूँ नाम बआ ओंगदत। इय्या नू जे रई तर्जुमा नू एन्देर नन्ना रई, हिंदी ती कुँड़ुख़ या कुँड़ुख़ ती हिंदी नन्ना रई, एन्ने लेखा नमा गे एरना रई। इय्या नू हिंदी चिचका रओ अदिन कुँड़ुख़ नन्ना रई या कुँड़ुख़ चिचका रओ अदिन हिंदी हूँ नन्ना रई। एन्ने लेखा दिंग कत्थ टूड़ खंदहा हूँ एरा ओंगदत। कत्थ टूड़ नू नमा गे निबंध टूड़ना रई, एसे बअदत अदिन कि एकादे गे टॉपिक चिचका मनो, अदी गे पत्त नू दिंग तेंगना रई अरा टूड़ना एन्ने बलखा हूँ नलख नन्ना रई। ती इय्या नू एन्देर एन्देर रई, पर्व त्योहार रई, एकासे नम्है करम रई, ख़द्दी रई, फग्गु रई, इदी गे पत्त नू टूड़ना रई। अरा सामाजिक एवं सांस्कृतिक रीति, एकासे धुमकुड़िया मंजा केरा, ती इबड़ा सब गे पत्त नू हूँ नाम टूड़ा ओंगदत, या जतरा रई अदी गे पत्त नू हूँ नाम टूड़ा ओंगदत। अरा इदी संगे संगे रई, हनी जे नम्है कुँड़ुख़र गे मझी नू लूरगुरिया आलर रअनर, एकासे बाबा कार्तिक उराँव, जतरा भगत, वीर बुधु भगत, आर गे पत्त नू हूँ एन्ने लेखा टूड़ना रई, तो महापुरुषर गे कत्था हूँ रई। तो एन्ने लेखा नाम एरा ओंगदत कि नाम जे रई, इय्या नू नाम एन्देर नना ओंगदत, नाम कत्थ टूड़ नू नाम पर्व त्योहार, सामाजिक और सांस्कृतिक रीति अरा महापुरुषर गे जे रई पत्त नू नाम टूड़ा ओंगदत। एन्ने लेखा नमा गे नन्ना रई। अरा एरा ओंगदत ता अक्कुन नाम एरोत कि एन्देर एन्देर नमा गे एरना रई ओन बार ओंघोन अरु एरदत ले होदत, एन्देर एन्देर बचना रई। तो इय्या नू नाम एरदत कि हुरमी ती मुन्द रई कत्थ डंडी, कत्थ डंडी गुट्ठिन एरना रई। अरा इदी संगे संगे कत्थ खीरिन हूँ एरना रई। अरा इदी संगे कत्थ अइन, अरा इदी संगे कत्थ टूड़ हूँ एरना रई। तो एंगा एन्ने लेखा लग्गी कि नीम अख़चकर केरकर कि एन्देर एन्देर एरना रई, कत्थ डंडी, कत्थ खीरी, कत्थ अइन, कत्थ टूड़, इबड़ा सबन एरना रई। तो इदिन बढ़िया से एरा गुट्ठी, अरा एरा लोहा एन्देर एन्देर अम्बरा केरकी रई या आरो एन्देर बचना रई। तो एंगा लग्गी कि नीम दौ ती ननोर अरा नना ओंगदर, तो एन्ने लेखा बअदर अदिन निम्हा संगे जे रई एंग्है दौ घोख रई, अरा एंग्है तरती शुभकामनाएं कि नीम दौ ती ननोर। ओन्टा कत्था और रई कि इदी संगे संगे जे रई जोक टीप गही वीडियो रई ई चैनल नू निमा ख़क्खरो कालो असन हूँ एरा ओंगदर, अरा मझी मझी नू हूँ एन मेन्ता एन अंदरते रओन। आ गूटी होरमर संगे दौ बाखदन अरा एन्ने लेखा लग्गी कि नीम दौ ती नलख ननोर, दौ ती टूड़ोर बचोर। लगे अन्ती इंजा लक्करदन।